पतलून, you know था मेरे दिमाग तो बोलती नहीं चलती। मेरे बाबू को ना मार खाने का 20 साल का तजुर्बा है। आइडिया। देख, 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 ये अल्लाह। राम राम संगवारी हो, आज के ब्लॉग में आप मन के स्वागत है। तो अभी सुबह के 6:30 बजे हे और मैं लग गे हूँ अपन बाबू बर टिफिन बनाए बर। और ये तरफ ओखर नहाए बर करे हूँ गरम पानी, काबर कि ओखर आज से ना पेपर स्टार्ट होने वाला हवय, तो आज ना वो थोड़ा लेट में स्कूल जाही, जेकर वजह से मैं अभी बोर के वीडियो शूट कर पाता हूँ, वरना तो मैं वॉइस एडिटिंग ही कर देता हूँ। तो आज ब्लॉग बहुत ही मज़ेदार बनने वाला है। का पेपर है तोर आज? ड्राइंग। हैं? ड्राइंग। तो घर में प्रैक्टिस करत हस? हैं? वो रात ले डाली थे। घर ले बना के लेगबे रे? हाँ, वो तरफ बना दी थी। उहू जग बनाबे, उहू ल देबे। हाँ। का बने हे देखा? पिकाचू। अरे, अच्छा दिखत हे। देला देख के बनाए हस का? हाँ, देला। देता। मस्त बना डरथस तो रे। थोड़ा सा हरा दिखा छेरा। हाँ। तैं तो कतना नंबर पाबे? 100 नंबर पाबे दरी। नंबर वंबर नहीं देवय भाई। आई। पेपर में लिखते हो, जा, घबरा जाते थे। 100 में 100 मिलेगा भैया। दिखाई। ठीक है। उधर, ये दे, सीन they. अच्छा। दे। अरे चल, पूछी ना तो रिश्ता वाला पूछी तो बनाए अच्छे नहीं है। अरे, पूछ भी रहे थे, का चीज है? कार्टून है रे। हाँ। दादी, दादी, रिश्ते वाले। संगवारी हो, अभी मैं ना बाहर आ गए हूँ और ना अभी दिखात हूँ मोर बेटा काय करत हे। चला। काय करत हो तुमन हा? हैं? काय करहा त फेर ओला? पढ़ना लिखना नहीं है। कर डरे। कतका टाइम पढ़े हस? तैं कोन अस जी? इहे के अस? हाँ। कोन जगह रहिथे? हाँ? कोन जगह रहिथे? ए, मोल न ते डालत भाई। चल, चल बेटा, होगे, चल पढ़बे। अब पूरा देख तो कपड़ा मन कैसे गंदा होगे। चल बाबू, चल ना। चल, तेरे पापा खउवा लाए हे। नहीं लाए। लाए हे तो। नहीं लाए। लाए हे। ज्यादा झूठ मत बोल। झूठ नहीं बोलत हूँ, सरप्राइज भी लाए हे। का सरप्राइज देता? ए, जाबे तो बताहा ना, सरप्राइज लो बताथे थोड़े गा। बताथे। नहीं बता, तोर झिल्ली तक चिरा गे होते। चलो। मोर तो पूरा चिरा गे। चल, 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 चल। जा, तोर पापा बुलात हे, जा तो। आइडिया है भी मेरे पास, इसी करते लग जाबो यार। तोर आइडिया ला मारो का रे? चल ना। अच्छा चीज लाए तोर बर, जेला देखबे तोर आंखें ह अइसे टिमटिमाए लगही। लास्ट के नाम बता। लास्ट के नाम? हाँ। ठीक। काय चलत हे तोर? जा तोर मोबाइल ला मंगात हे। ये काय दत्ता गुपचुप पार्टी कोन लाइस रे? हैं? दादा। सही में? अरे। आवाज बंद कर। दिखा ओती बर का हे? खा डरेस पूरा? हाँ। मोर बर नहीं बचाइस रे? हैं? दे ना भाई, महूँ खाए के मन लागत हे बे। चच्चा में बची। दे ना एक बाइट। पर मम्मी नहीं खिलास? तुम जो चटनी बनाए। पूरा गपा। चटनी, मसाला निकालबी, हैं? दे ना, दे ना, अच्छा लगथे मोला। जो, हाँ, तो पीछे दे बे। दे बचे तेला मैं खा रहा हूँ, खा तो नहीं खा। अरे भाई, ये भाई, मैं खाऊँ यार, मैं अच्छा, खाऊँ। खाबे? तैं नहीं खा, नहीं खाबे का कहत रही? अरे खाऊँ भाई, देख, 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 ये अल्लाह। हमको पैसा मिल गया भाई। अब हम भी महू ले हम गुपचुप अब जात हूँ। बाय। त नहीं, त अकेला खात रहिस त मोर याद नहीं आइस तोला रे? नहीं आइस रे। जैसे मैं तोला कैसे याद करत हूँ, खात हूँ त कैसे बुलात हूँ तोला, तोला याद नहीं आवे? कितने बुरे लोग होते हैं बच्चे, मम्मी को याद नहीं करते। अब मम्मी खाही त मोर बेटा खाही, ऐसे कहि याद करथे। छी, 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 छी। है ना, बहुत बुरा रहिथे ना बच्चा मन। सही बता ना, दिल से बता, अच्छा रहिथे कि बुरा रहिथे बच्चा मन? अच्छा। मदद नहीं करे? का मदद करथे, तेला बता तो। सामान लाए वाले बस। संगवारी हो, अभी रात कन के 7 बज गे हे और मैं रात कन के खाना के तैयारी करत हव। तो ये तरफ भात रखे हव, पैना भर फोड़त हव। एदे बहुत झन आजकल ना बिना पैना भरे बनाए ल धर ले हे, इसने उर देथे, पानी गरम होथे। तो संगवारी हो, लेकिन ना पैना भरे वाला भात के टेस्ट है ना, बिना पैना भरे वाले भात के स्वाद में ना अंतर रहिथे। ये ह ज़्यादा सॉफ्ट आथे और बहुत टाइम में, मतलब लेट में खाबे ना तो भी स्वाद मस्त रहिथे। और बिना पैना भरे वाला है ना, बाद में कैसे सिट्ठा टाइप से अजीब हो जाथे। तो कौन कौन पैना भर के अभी तक ले बनाथव, कमेंट करके बताहा। और दूसरा तरफ मैं बनाथव टमाटर के चटनी। ठंडा के दिन में टमाटर के चटनी नहीं बनही, ऐसना हो नहीं सके संगवारी हो। कौन कौन ला टमाटर के चटनी पसंद है, बताहू। तो सब काम ला मैं ना किचन के निपटा लिए हूँ, खाना वाना सब बन गया है। और मैं है ना ये तब कोन आवत हे भाई, ये मोर चुकल्लू बेटू आथे। एकर अंदर ना बहुत ज्यादा टैलेंट कूट कूट के भरे हे। अभी चल तो मोटू के का बोलथे ओला? नोता झत्ता। नहीं, एक झन अउ रहिथे जी, वही मोटू पतलू वाले माँ। मोटू मेरे दोस्त, मेरे भाई, मेरे यार, प्रणाम पढ़ाई से बोल सकते हैं लोग। हाँ। अउ डॉक्टर झटका है ना, ओकरे नाम है। हाँ। अउ ये का कहिथे मोटू ह? मोटू। पतलू, मिनट है, मेरी दिमाग तो बोलती नहीं चलती। अच्छा। अउ कखरो एक्टिंग करके बता। मोटू जल्दी से कुछ तो करो, आइडिया। आइडिया। कैसे कहिथे? आइडिया। और वो है? इस फैक्ट्री में 20 साल का तजुर्बा मेरा काम करने का। और मेरे बाबू को ना मार खाने का 20 साल का तजुर्बा है। है ना? मार खाने का, डांट खाने का। अभी भाग गया। मस्त एक्टिंग करथे। Back to my channel. एकरो चैनल है, बैक टू my channel करत हे। तो संगवारी हो, चला, बहुत जोरदार भूख लगत हे, मैं भी खाना खा लेता हूँ, ओकर बाद आप मन से मिलता हूँ। मैं खाऊँ। संगवारी हो, अभी ना मैं है ना खा पी के मस्त मोबाइल में चार्जिंग चढ़ा के ये तरफ मैं और मोर बेटा ना टीवी देखे बर आके लिए मस्त बैठ गई रही हूँ। और 1 घंटा बाद जाके जब देखा ना तो चार्जिंग तो चढ़ा रही हूँ, पर ना बटन ला चालू करे बर भुला गई हूँ। कई बार मोर साथ ऐसे होथे कि मतलब मैं चार्जिंग चढ़ा के ना 1-2 घंटा बाद जाके देखता हूँ मस्त अब फुल हो गए हुई करके, लेकिन जाता हूँ तो बटन ही चालू नहीं कर रहा हूँ। आप मन के साथ भी का कभू ऐसे होथे संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहा। और आज के ब्लॉग कैसे लगे ये भी कमेंट करके बताहा। चैनल में पहली बार आए हो, सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कर दहा, वीडियो ला लाइक कर दहा। तो आज के वीडियो ला यहीं खत्म करथन, मिलथन कल फिर एक नया ब्लॉग में। तब तक के लिए बाय बाय।